पत्रकारिता आपने कर रखी। हाँ, तो मैं बताऊंगा। इतिहास के खोजी आप हो। ना हूँ, कोन था मैं खोजी, सच्ची बताऊं मैं। हाँ। 12वीं में इतिहास था, 57 नंबर है मेरा, तो इतिहास था जमा जी उतर रहा था। क्यों पढ़ूंगा यार, मेरा एक के पढ़ना, रटना पड़ेगा, अकबर जद जाम्या। फिर अकबर का जाम गया सलीम। फिर मेरे बेटे सांझे जाम गए, फिर उनका औरंगजेब, मन्ने के टिंडे लेने, मेरा दादा कोई दिखे ही कोन था यार, जब मेरे दादे भी थे, है ना। तो मेरे तै किसी ने नहीं पढ़ाया भी इस टाइम गोकुल भी होया था। गोकुल के बारे में आपने पता हो? नहीं पता। भाई, अफलातून था गोकुल तो। औरंगजेब, अच्छा एक बात बताओ, हल्दी घाटी का युद्ध होया राहुल, उसमें अकबर गया था? नहीं, इतना नहीं, हिस्ट्री मेरे को नहीं याद, सच्ची बताऊं। मान सिंह के सेनापति, राजा नहीं जाया करा था। हाँ। तिलपत की तीन लड़ाई हुई। तिलपत फरीदाबाद में पड़ा है, हरियाणा में पड़े जगह। 1760, 1759, 1758, तीन लड़ाई हुई। पहली लड़ाई जीत गया गोकुल, कोई राजा नहीं, किसान, आसपास के किसान कट्ठे करके लड़े करदा। एंडी बात बताऊंगा जो लास्ट वाली 1760 पर जब औरंगजेब गया, दूसरी लड़ाई जीत गया। तीसरी लड़ाई जब न्यू दिखा ना कि अब तो वो हो गया, औरंगजेब खुद लड़ने गया था सारी शाही सेना लेके। अच्छा, लड़े कैसे कर रहे थे? बेटियां और घर आली, क्योंकि एक फायर होया करता उस टाइम, बंदूक भर भर दे करती, एक फायर कर दिया, दूसरी दे दी, तीसरा, जब न्यू दिखा कि जमा ऊपर आ गया मारने वाला, तो यहाँ तलवार होया करती, वो तलवार निकाल के पहले बेटी की गर्दन उड़ाया करता, फिर पत्नी की उड़ाया करते, और फिर खड़े हो जाया करते सामने। और औरंगजेब को ये था कि मैंने गोकुल को जिंदा पकड़ना है, उससे इस्लाम कबूल कराऊंगा। पर उसका एक या वो ही करती कि हाँ, इस्लाम कबूल कर दे, छोड़ देंगे। गोकुल को पकड़ा गया जिंदा तीसरी लड़ाई में। और आगरा के चबूतरे पे, ये बात है 1670 की, और गुरु तेग बहादुर तो 5 साल बाद की घटना है। उसने भी यही कहा था गोकुल ने कि मेरे को बना ले मुसलमान, सारे मुसलमान बन जाएंगे। तो आगरा के चबूतरे पे जो ये जोड़ नहीं हुए हैं, बंद बंद काटना होता है, हाँ। ये ऐसे काटे गए सारे बंद उसके। तो उसके बारे में कोनी पढ़ा रखे यार किसी से। आपने कड़े पढ़ी चाची जी हैं? भाई, मैं आप तै बताऊं ना, मेरा हिस्ट्री में कोई रुचि नहीं थी। मन्ने सब तक वो बकवास लागे करता, तारीखें याद करता करता मर गया यार। मैंने बीए में हिस्ट्री लिए नहीं, मसा पैंडा छूट गया। मैं ज्योग्राफी और पोल साइंस लेकर बीए कर गया। बीए करने के बाद जर्नलिज्म में चला गया मैं। अच्छा, मैं उस टाइम एसोसिएट एडिटर था। फिर मैंने सोचा यार, भी तू मास कॉम तो कर ले। बीच में 3 साल का गैप था। मैंने मास कॉम चौधरी देवीलाल यूनिवर्सिटी तै करी ना, सिरसा। सिरसा। तो उनका सीडीएलयू का एक टूर गया था। प्रोफेसर वीरेंद्र सिंह जो चौहान है, वो हमारे एचओडी थे, आप अच्छी तरह जानते होंगे, आपके असंध हमारे असंध से ही है। असंध से हैं, अबकी बार टिकट भी मांग रहे थे बीजेपी से। तो वो हमारे एचओडी थे, वो बोला, "रमेश, इसमें चलना पड़ेगा तने।" तो मैं चला गया और हम जालंधर में एक मीडिया सेंटर था। तो वहाँ स्टूडेंट्स के साथ गेट टुगेदर हुई थी हमारी। तो उसमें क्या था भाई, वहाँ जालंधर के जो स्टूडेंट थे, वहाँ से एक आदमी वो लग रहा था करण, क्या कहना, एंकरिंग करने लग रहा था। और वो बोलने लग रहा कि तुसी पंजाब आए हो, साडी पंजाबी देखो, पंजाबियत देखो, पंजाब देखो, सोहणे सोहणे मुंडे देखो, वेखो, सोहणी सोहणी मुटियारां वेखो, तुहाडे हरियाणे च है की? तुहाडी तां हरियाणवी बोली भी एहो जी है कि असीं डब्बे च पा के खड़का दईए, तां खड़ खड़ जिवें बजदा, ओहो जी तुहाडी बोली है। और असीं गुरु गोबिंद सिंह जी दे पुत्त, असीं ओह पंज दरियावां दी धरती, संत पीर पैगंबरां दी धरती, येर वोर फलाणा धिगड़ा लेर फिर लिया होया। तुहाडे तां भगवंत मान आंदा सी कि तुसीं तां जमीनां खरीददे रहिंदे हो, छत तुहाडी चोंदी रहे, फलाणा ढिमका, तुहाडे होया की? मेरा न्यू जी करया बा, मेरा लग रही है, और हंसण लग रहे बाकी सारे हरियाणा, क्योंकि वो शहरी बालक थे। सिरसा ते ज्यादातर शहरी थे, गांव के तो एक, मैं तो एक संदीप रुटाना भाई था। संदीप भी न्यू सांस भरै छोड़ै, अच्छा कवि है संदीप रुटाना का अगर जिक्र आया तो। और मेरा कानी देखा, न्यू जी करै, म्हारा जी करै, इसका हुड़पा मारां खड़े हुए, अने गेड़ लिया साला ने उरे। यार, न्यू थोड़ी बेइज्जती करा कर, बोला कि हम चक ना भी आके में, है ना? तो ये तो सीधी सी बेइज्जती है यार, मेहमानां की वो लग रहा है। फिर मैं उस तै, संदीप तै बोला, "आपां कौन के पिट्टे पाछे रहना है? जी, अपन ज्ञान नहीं। हाँ, आपन तो बेरा कोनी भाई। बात सही कह है यू भाई। दीप सिंह होए हैं भाई, गर्दन अपनी हाथ में लेकर लड़े हैं। उन बरगा योद्धा होया नहीं कोई। अच्छा भाई, उड़ै तै बैठ के बस मैं टेंशन में, मैं चौहान साहब तै बोला, मैं, "सर, आपणे कोनी होया के कोई?" अच्छा। आपणे दादे तो मैंने नहीं ले लिया, इसे वो आए, इसे नहीं आए। वो बोला, "ऐसा नहीं हो सकता, अगर ये सतलुज के पानी के जामे हुए हैं ना, तो भाई अपना यमुना का पानी भी कम नहीं है।" न्यू कह के उनने बात टालने की वो करी, बताए पूंजड़ उनने भी नहीं पकड़ाई कोई। अच्छा। अब आपणे तो ये हो लिए, फलानी कब की बात आ रही है? ये बात है 2007-8 की बात। ठीक है। उसके बाद क्या था भाई, सारा राह मेरा यूए दिमाग में यूए फतूर। मैं सोचूं रात में पड़ा पड़ा, मैं संदीप तै बोला, "संदीप यार, थोड़े दिन पहला रोला होया था चौटाला सरकार में, ये कंडेला वाले ने माजमा राह नहीं दिया और सरकारें ने ले मरे मां, है ना, पुलिस वाले आगे टकरा गए, फलाना हो गया, ढिमका ये हो गया।" उस सरकार ने हाँ, मैं ये थोड़ी जाट आंदोलन जद भी नहीं मुड़े यार, उस टाइम कुकर दबका रह गए भाई। वहाँ ये वाले में किए तो मैं डीएनए में तो रोला है भाई कुछ ना कुछ, पंगा पहला भी करया पाओगा। अच्छा। और मैं सो जावे, डलहौजी की बात है, डलहौजी यूथ हॉस्टल में पड़े पड़े रात में जाग आई मन्ने। और न्यू बोला, "खाकड़ सो जाता हूँ।" तो रे बोला, भाई मेरे पास उस टाइम एक अपॉर्चुनिटी थी राहुल, हरियाणा के सारे, हर 30 गांव पे एक पत्रकार था, वो मेरे पास थे, क्योंकि मैं एसोसिएट एडिटर था, मीटिंग मैं ले करता हरियाणा के पत्रकारां की। ये भी सुन दो, संदीप सीमार था मेरे साथ हांसी था, संदीप कंबोज था, जसवीर दुग्गल थे मेरे साथ कुरुक्षेत्र, मतलब ये नाम हैं जो मेरे उस टीम के सदस्य बाद में वो बने। और एक आधा का भाई जो नाम अब, क्योंकि बात होगी 8 और 17 साल पुरानी बात होगी। बहुत पुरानी बात होगी। तो किसी का रह जाए तो भाई मन्ने माफ भी करियो। तो डॉक्टर संदीप सिंह महाराज डिलीट कर रहे हैं, उनने भी उसका भी बड़ा, उसका मतलब मुंह खून लाग गया हमारा कहीं गए फिर। मन्ने पत्रकारां की जब महीना की मीटिंग हुई करा ना, उन ते सारे टारगेट वगैरह और सारे स्टोरी वगैरह देने के बाद में बोले, "मेरी ओर सुनो।" पता कहाँ से लगेगा भी हर गांव का अपना इतिहास है। तो भाई अपने अपने गांव का इतिहास है ना, 30-30 गांव है तेरा अंडर में। अगले 2 महीने में 2 दिन है एक गांव के ऊपर, 2 महीने के अंदर 60 दिन का टाइम है। हर गांव का इतिहास, वो गांव बस्या कुकर, हर शहर का इतिहास मेरी टेबल पे होना चाहिए। तो बस 60 दिन में जो उन्हें इतिहास दिया नहीं, मैं तो उड़ा न्यू, चाहे तो नाड़ न्यू करे आऊंदा, चाहे बाहर न्यू, वो छाती नहीं, नहीं, वो ना पाटना छाती चौड़ी हो जाए। हाँ, वो 56 इंच तक मेरी तो न्यू सोच ले, 65 इंच कानी जान वाली होगी भाई। मेरे दादे से तेरा है। तो उनका पुरातत्व विभाग से उन लोगों ने डाटा इकट्ठा करके कि यू गांव न्यू बस्या था, इस गांव का इसलिए यू गांव का नाम पड़ा है। जो इतिहास आया भाई, उसमें निकला रोहनात, उसमें निकला लिबासपुर, उसमें निकला बड़खालसा। जब ये सारे के सारे इकट्ठे हुए ना, तो हमने न्यूज़पेपर में शुरू करी थी, एक सीरीज भी शुरू करी थी, शख्सियत जिन्हें भूल गए हम, उसमें इतिहास, उसमें देना शुरू करया था। तो इस बीच में जब इकट्ठा हो गया ना सारा, मेरा वो सरदार फिर रड़के हुआ है, वो जो एंकरिंग करने लग रहा था, जिसने बेइज्जती करी थी। खुशवीर था, नाम था उसका, सुखवीर, खुशवीर नहीं, सुखवीर। मैंने फ़ोन करया उस मीडिया सेंटर में, वहाँ जी मामा आए थे आपके यहाँ 2-2.5 साल पहला, और एंकरिंग करा था मैं, एक लड़का सरदार था, सुथरा सरदार था, मैं उसका नंबर मिल जाएगा? वो बोला, "भाई, फगवाड़ा में रोजाना स्पोक्समैन का इस टाइम स्ट्रेंजर है वो, मतलब पत्रकार है, उसके लिए वो काम कर रहे हैं, मतलब बाईलाइन मिल जाए उसने, पेड नहीं था वो।" मैं जी नंबर दे दो, नंबर दिया। मैं बोला, "भाई, कित है तू?" बोला, "भाजी, ऑफिस हैगा मेरा फगवाड़े इत्थे।" मैं बोला, "मैं आएगा भी फिर।" मैं सरसा तै गाड़ी ठाई, फगवाड़ा जलंधर के पड़ा जेड़ा एलपीयू यूनिवर्सिटी है। 2-2.5 साल में आप पूरी तैयारी करके आग थी वा। बेइज्जती वाली आग थी। बेइज्जती वाली थी ना, दादियां तै कह दिया, "यार, मेरे तै गाल दे ले कोई, राहुल, तेरे तै गाल दे ले, तू सह लेगा, तेरा पापा, तेरा दादा तो गाल देगा नहीं।" तो न्यू तो हुआ है, यार, जवाब तो देगा हूँ, देख। आग तो लगेगा तुम्हें। तो मैं गया भाई उड़ै, उड़ै उसका ऑफिस में जाके बैठ गया, मैं भाई आ जाए तू। यही बात हूँ। तो के कहता भाई, थारले बूढ़ा ने के करया, फलाना के करया, बल्कि मैं वो जिक्रा मैंने उन तक सारी बताई। मैं बोला, "1857 का तेरा एक भी शहीद कोनी।" उसने एक का नाम लिया, वो थे हनुमान सिंह, बताया उन्होंने। मैं, "हनुमान सिंह 1857 का नहीं है मेरे भाई, हनुमान सिंह 1856 का है। 1857 के गदर तै पहला शहीद है वो। मैं 1857 की क्रांति का शहीद पूछूं तेरे पे।" वो क्या हुआ था, क्योंकि बेरा तो उसका भी, जब रिसर्च लग रहा था करण, मन्ने बेरा था हनुमान सिंह जो ये लाडली फौजां है ना, जैसे निहंगों में, तो निहंग थे वो। अच्छा। वो भिड़ गए थे 1856 में, उनकी एक टुकड़ी भिड़ गई थी अंग्रेजां के लिए, तो वो शहीद हो गए थे। शहादत है भाई, कुर्बानी तो उसकी भी थी, मानूं उसने मैं शहीद है यूं। लेकिन 1857 का बताइए तेरा, एक भी शहीद कोनी पंजाब का 1857 का, हैरानी है ये बात। तो वो चौड़ा हुआ, मतलब असी बचाया, बस तेरे बूढ़ा ने करया काम, कमाल करया। लेकिन घाट मेरे लिए भी कोन थे भाई वहाँ। तैमूर लंग तै लेके और दादा हरबीर गुलिया था। अगर तैमूर लंग किसी ने मारा था तो हरबीर गुलिया ने मारा था भाला, उसकी वजह से मरा था भाई, उसका घा ए कोनी भरया हो। धुलिया वाल्मीकि लड़या था, जोगराज गुर्जर लड़या था। तो ये लोग म्हारे भी लड़े थे वहाँ। उसके बाद आ जा वहाँ उदमी राम बरगा शहीद दी तेरे पे तो कोई और। मानूं भाई, भगत सिंह शहीद शिरोमणि है, शहीद आजम है, कोई दिक्कत नहीं, लेकिन कोई ऐसा तो दे दे मन्ने जिसने 35 दिन, जिसका शरीर में को किल्लें आर पार रही हो। फिर नहीं छोटे भाजी, तुसी तां बुरा मन गए, मैं छोटा भाई तो हरियाणा है ही कोनी काका तेरा। उसमें एक बात थी, मैं आपने शुक्रगुजार भी करना चाहिए वैसे उसका। ना, आ करया। उसने कहा भी तुसी तां बुरा मन गए। मैं बुरा कोनी मनना, मैं तो तेरा उरे शुक्रगुजार करण आया हूँ, तने मेरे ते एक राह दे दी। आपका बहुत बहुत धन्यवाद। अगर ये क्लिप आपने यहाँ तक देखी है तो आपका पूरा पॉडकास्ट देखने का मन जरूर कर रहा होगा। कृपया करके पूरा पॉडकास्ट देखें हरियाणा खबर 18 यूट्यूब चैनल के ऊपर। आपका बहुत बहुत धन्यवाद।